ओम नम शिवाय प्रिय भक्तांनो हा केवळ मंत्र नाही हा आहे भगवान भोलेनाथाच्या मुखातून प्रकट झालेला दिव्य चमत्कार ज्यांच्या मनात भगवान शिव वास करतात त्यांचे जीवन कधी रिकामे राहत नाही भगवान शंकराचे स्मरण म्हणजे दारिद्र्यावर अंतिम विजय प्रिय भक्तांनो तुमच्या घरात नकारात्मकता ऊर्जा आहे का हातात पैसे येतात पण टिकत नाही काही ना काही, काही कारणाने खर्च आहे वाढतच जातोय तर आता चिंत करू नका आज आम्ही तुम्हाला भगवान शंकराचा असा एक प्रभावी आणि चमत्कारिक मंत्र सांगणार आहोत हा मंत्र ऐकल्यानंतर घरात सकारात्मकता ऊर्जा वाहून लागते घरातील अडचणी कमी होऊ लागतात दुःख दूर होऊ लागते आणि पैशांशी संबंधित अनेक समस्या दूर होतात या मंत्राच्या जपामुळे घरात माता लक्ष्मीचा वास होतो आणि जीवनात आर्थिक स्थौर्य निर्माण होते प्रिय भक्तांनो एक छोटीशी विनंती आहे हा मंत्र शेवटपर्यंत ऐका मध्ये थांबवू नका कारण जर तुम्ही हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकला तर तुमचे नशीब उजळू शकते मंत्र सुरू होताच तुमच्या सर्व अडचणी मनापासून भगवान समोर व्यक्त करा आणि आता पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने या दिव्य मंत्र ऐकायला सुरुवात करूया ओम श्री ऋण मुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय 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 शिवाय नमः

ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ी ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री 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 ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः

ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ी ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री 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 ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः

ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः Premises, vanity, ी ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री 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 ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः

ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः

ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः

ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः ॐ श्री ऋणमुक्तेश्वराय शिवाय नमः